मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होइस कैबिनेट के बैठका। राजनीतिक आंदोलन के 56 मामला के आरोपी मन ल मिलिस हे अपराध से मुक्ति। उप समिति के फैसला के होइस हवे अनुमोदन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज होए राज्य कैबिनेट के बैठक में बहुत से महत्वपूर्ण फैसला करे गिस। एमा मंत्रिपरिषद डहार ले सार्वजनिक वितरण प्रणाली के अंतर्गत पात्र हितग्राही मन ला बांटे जाने वाला आवश्यक चना उपार्जन बर ई-ऑक्शन प्लेटफॉर्म के माध्यम से खरीदी के अनुमति जारी करे गे हे। मंत्रिपरिषद डहार ले विशुद्ध रूप से राजनीतिक आंदोलन से संबंधित मामला ला जनहित में अदालत से वापस ले के संबंध में भी जोन मंत्रिपरिषद के उपसमिति बनाए गे रिहिस हे, ओकर अनुशंसा के बाद 54 मामला ला अदालत से वापस ले के भी अनुमोदन आज के बैठक म करे गिस। अइसने खरीफ मौसम में राज्य म मक्का फसल अउ प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान के अंतर्गत दलहन, तिलहन अउ रबी विपणन मौसम में चना, मसूर, सरसों के उपार्जन बर नेफेड और एनसीसीएफ ला एजेंसी नियुक्त करे गे हे। छत्तीसगढ़ राज्य के किसान मन ला नवीन उन्नत किस्म के बीज उपलब्ध कराए बर सेंट्रल नोडल सीड एजेंसी से जरूरत के मुताबिक बीज खरीदी के भी आज के बैठक में अनुमोदन करे गिस। अइसने मंत्रिपरिषद डहार ले राज्य जल विद्युत परियोजना में स्थापना नीति में परियोजना विकासकर्ता ला वाणिज्यिक उत्पादन करे में तिथि से पहला 5 साल तक 1 लाख रुपए के प्रति मेगावाट दर से हरित ऊर्जा विकास शुल्क ला समाप्त करे के फैसला भी आज के बैठक म करे गिस। उहें, मंत्रिपरिषद डहार ले पांचवीं और आठवीं के परीक्षा ला बोर्ड डहार ले संचालित करे के फैसला भी आज के बैठक में करे गिस। उहें, छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल डहार ले फ्री होल्ड करे गे आवासीय जमीन ला डाइवर्जन शुल्क से माफी और छूट प्रदान करे के फैसला भी आज के बैठक में करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।